मनेंद्रगढ़ जिला के भरतपुर म दृश्यम पिक्चर के घटना ल देख के सीतापुर म अज्ञात आरोपी मन करिन राजमिस्त्री के हत्या। मामला उजागर होए के बाद विधायक रामकुमार टोप्पो ह अपन निगरानी म अपन सामने कराइन पोस्टमार्टम। सरगुजा जिला के सीतापुर इलाका में दृश्यम फिल्म के जैसे ही एक हत्या के प्रकरण उजागर होए हे। ये मामला में आरोपी मन करीब 3 महीना पहले युवक, जौन कि एक राजमिस्त्री रिहिस हे, ओखर हत्या करके ओखर लाश ला पानी टंकी के नीचे दफन कर दे रिहिन। 3 महीने से राजमिस्त्री लापता रिहिस, जेकर गुमशुदा के रिपोर्ट भी पुलिस में दर्ज कराए गे रिहिस हे। मैनपाट के लुरेना गांव में 15 फीट नीचे गड्ढा में उनखर शव ला दफनाए गे रिहिस हे। पुलिस डहार ले पानी टंकी गिरवा के ओखर नीचे से शव ला निकाले के बाद दोबारा पोस्टमार्टम करवाए गिस। एखर बाद आरोपी मन ला गिरफ्तार करे गिस हे। ये पूरा मामला सीतापुर थाना क्षेत्र के हवय। यहाँ सीतापुर के विधायक रामकुमार टोप्पो ह खुद ही ये घटना के उजागर होए के बाद अपन सामने में मृतक के शरीर के पोस्टमार्टम करवाइन, जेखर से आरोपी मन के खिलाफ प्रकरण मजबूत हो सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।